देख रहे हैं सुदर्शन न्यूज। इस सत्र में संगठन के प्रचार प्रसार इसकी संकल्पना के बारे में भी विचार विमर्श किया गया। इस सत्र का संचालन श्री अजीत जी बोध जी एवं उमेश जी ने किया। सत्र संगठन के निर्वाचित नियमित कार्यक्रम एवं विशेष कार्यक्रम इसके बारे में चर्चा कर उपस्थित प्रांत सचिवों को आवश्यक मार्गदर्शन किया गया। इसी सत्र में मुक्त चिंतन एवं संगठन के कार्य के बारे में कुछ सुझाव है तो उसे आमंत्रित किया गया। उपस्थित सभी कार्यकर्ताओं ने चर्चा में हिस्सा लिया। सत्र 9 समापन सत्र। इस सत्र में श्री कमलाकांत जी महासचिव, डॉक्टर कसबेकर जी विशेष आमंत्रित सदस्य, डॉक्टर दयाल जी संरक्षक एवं राजकुमार जी मटाले अखिल भारतीय सेवा सह प्रमुख, राष्ट्रीय संसद संघ पालक अधिकारी, इन्होंने कार्यकर्ताओं को मार्गदर्शन किया। कुछ लोग अभी हमारे बीच नहीं हैं, हमारे परिवार के सदस्य या उनके परिवार के सदस्य उस विषय का चर्चा करते हैं। दूसरा, हम अगले वर्ष के लिए 2023 और 24 अपना वार्षिक जो विषय आता है ऑपरेशन से शुरू हो जाता है। अपनी सामर्थ्य, क्षमता और योग्यता, कुशलता और कार्यकर्ता की उपलब्धता को देख करके आगामी वर्ष की योजना बनाते हैं। आपने निश्चित से फीडबैक दिया है, आपकी फोटोग्राफ का है, चित्र है, उसका आधार पर हम लोगों को मोटा मोटा आकलन है। लेकिन आज आपके दूसरे तीसरे सत्र में आप अपना विषय बताएंगे तो उससे निश्चित आंकड़े हमारे पास आएंगे। लेकिन बात में ध्यान में है कि कहीं कहीं भारत सक्षम, भारत समर्थ, भारत भारत माता की जय। हम लोग हैं नितिन भाई। न्यूज चैनल का उत्कल भाई ठाकर अपने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ में 2 बरस प्रचारक रहे हैं। इसमें से कौन ऐसे डाटा था जो अपडेट आज एक सप्ताह के अंदर करना था, शेष डाटा पहले की थी। अधिकांश प्रांत कार्यकारिणी, जिला कार्यकारिणी ये पहले से रहती है और हमारे पास डाटा ऑलरेडी रहते हैं। નમસ્તે। અત્યારે આપણે સક્ષમ પ્રદેશના સચિવ પાસે ઊભા છે શ્રી નીતિનભાઈ જાની, એમની સાથે આપણે વાતચીત કરીશું। તો નીતિનભાઈ, સક્ષમનું જે કંઈ કામ તમે આપ કરી રહ્યા છો એમાં કઈ કઈ સમસ્યાઓનો સામનો આપને કરવો પડે છે? સક્ષમ સંસ્થા એ દિવ્યાંગોનું સંગઠન છે અને અખિલ ભારતીય સ્તરે આ સંગઠન ચાલે છે। ગુજરાતમાં પણ આ સંગઠન છેલ્લા 10 વર્ષથી સક્રિય છે। આ સંગઠનની અંદર જુદા જુદા ક્ષેત્રના જે દિવ્યાંગો છે એની જુદી જુદી સમસ્યાઓ છે। અનેક સમસ્યાઓ દિવ્યાંગોની છે। દ્રષ્ટિબાધિતની અલગ છે, બુદ્ધિબાધિતની અલગ છે, અસ્થિબાધિતની અલગ છે। એમ જુદા જુદા પ્રકારે આ સમસ્યાઓના સમાધાન ખોરવા પડતા હોય છે। એક જ સમસ્યા, એક જ દિવ્યાંગતાની અમે લઈને નથી ચાલતા। દરેકની સમસ્યાઓનું સમાધાન માટે અમે પ્રયત્ન કરીએ છીએ। તો સરકારશ્રી પાસે આપની શું અપેક્ષા છે? સરકારશ્રી પાસે અમારી અપેક્ષાનો મુખ્ય મુદ્દો, એક મુદ્દો તમને કહું કે જેની અંદર તમામ દિવ્યાંગોને આનો અસર થાય છે, એ મુદ્દો એ છે કે એ લોકોને જે પેન્શન યોજના, સંત સુરદાસ યોજના છે એની અંદર BPL કાર્ડનું પ્રાવધાન્ય એમણે રાખેલું છે। ખરેખર BPL કાર્ડ એ ગરીબી રેખાની યોજનામાં અમલ થાય છે કે એના માટે આધારિત છે। દિવ્યાંગો માટે તો એનું ડિસેબિલિટી સર્ટિફિકેટ એના આધારે આ યોજનાને અમલમાં મૂકવું જોઈએ। તો સરકારને અમે અપેક્ષા એમની પાસે અમારી એટલી જ છે કે આ વર્ષો જૂનો પ્રશ્ન છે અને વર્ષો જૂના પ્રશ્નને સોલ્વ કરવામાં આજની આપણી ભૂપેન્દ્રભાઈ પટેલની સરકાર અમને આમાં સાંભળી અને અમારું
અમારા તરફનો ન્યાય કરે એવી અમારી સીએમ સાહેબને અમારી નમ્ર અપીલ છે, નમ્ર વિનંતી છે કે વર્ષો પહેલાં અનાજ માટે વિકલાંગો ભૂખે ન રહે અને એના માટે એક યોજના અમલમાં મૂકેલી, જે બીપીએલ કાર્ડની પણ અંત્યોદય કાર્ડ, ખાલી એ લોકોને અનાજ માટે જ અંત્યોદય કાર્ડ આલવું, પણ અત્યારના એની પરિપ્રેક્ષમાં કલેક્ટર ઓફિસની અંદર, મામલતદાર ઓફિસની અંદર આ પરિપત્ર નહીં હોવાને, જૂનો હોવાને કારણે કોઈને ધ્યાનમાં નથી. જો ફરીથી સરકાર આનો પરિપત્ર કરી અને અન્ન માટે આ યોજના. ન્યૂઝ ચેનલ ખેડા જિલ્લા બ્યુરો ચીફ અત્યારે કર્ણાવતીમાં એટલે અમદાવાદની અંદર સક્ષમના એક કાર્યક્રમમાં ઉપસ્થિત થયો છું. અહીંયા રાષ્ટ્રીય કાર્યકારિણીની બેઠક ચાલી રહી છે અને પ્રદેશ પ્રમુખ, પ્રદેશ અધ્યક્ષ શ્રી પ્રફુલભાઈ અડેરવાલા ઉપસ્થિત છે. એમની સાથે વાતચીત કરીએ છીએ. પ્રફુલભાઈ, આ સક્ષમ સંસ્થા શું છે અને અત્યારે જે રાષ્ટ્રીય કાર્યકારિણી બેઠક થઈ રહી છે એની અંદર શું વિચાર થવાનો છે? સક્ષમ સંસ્થા એ દિવ્યાંગોને માટે કામ કરતી સંસ્થા છે. એ 2008માં એની સ્થાપના થઈ હતી. એની પહેલાં દ્રષ્ટિહીન કલ્યાણ સંઘ હતું, પરંતુ ત્યાર પછી એવું નક્કી કરવામાં આવ્યું કે બધા જ પ્રકારના દિવ્યાંગોને સાથે લઈને કાર્ય કરવું. એટલે 2008માં એની સ્થાપના થઈ. એનું મૂળ નામ છે સમદ્રષ્ટિ સમતા વિકાસ એવં અનુસંધાન મંડળ. એટલે બધા જ પ્રકારના દિવ્યાંગોનો વિકાસ કરી અને એને કેવી રીતે આગળ લાવવા એનો પ્રયત્ન કરવાનો અને જમીની સ્તરથી કામ કરતી આ સંસ્થા છે. એ રાષ્ટ્રીય કાર્યકારિણીની બેઠક ચાલી રહી છે. તેમાં બધા જ પ્રાંતના સચિવો, 44 પ્રાંતના સચિવ એટલે આપણે એને મંત્રી કહીએ છીએ, તો એ બધા ભેગા થયા છે અને સચિવો આગળ કેવી રીતે કામ કરવું, કારણ કે હવે એનો 17મા વર્ષમાં અમે પ્રવેશવાના છે. 2025માં સક્ષમને જન સુધી અમારે પહોંચાડવાની ગણતરી છે. એટલે રાષ્ટ્રીય સચિવો સક્ષમને કેવી રીતે આગળ લાવવું અને અનેક આયામો ચાલે છે, અનેક પ્રકલ્પો ચાલે છે. બધા જ પ્રકારના પ્રકલ્પો, જેમ કે દ્રષ્ટિ બાધિત, શ્રવણ બાધિત, બુદ્ધિ બાધિત અને તેમજ ફેલેથોનિયાવાળા બધા અનેક 7 પ્રકારના છે દિવ્યાંગો. એમાં 7માંથી 21 થયા છે. તો બધા જ પ્રકારના દિવ્યાંગોમાં કામ કરતી આ સંસ્થા છે અને દિવ્યાંગોના સર્વાંગી વિકાસનું કાર્ય અને દિવ્યાંગોને કેવી રીતે આપણે આગળ લાવી શકીએ અને એના મા બાપોને ઓછા બોજારૂપ થઈ શકે એવી વ્યવસ્થા, એવી કાર્યશૈલીથી કામ કરનારી આ સંસ્થા છે. અને આ સંસ્થા એ અત્યારે ભારતમાં મોટામાં મોટું દિવ્યાંગોનું સંગઠન છે. 2008માં नागपुर में आनी स्थापना करवामा आई थी। नमस्कार। कर्णावती में आज सक्षम का राष्ट्रीय अधिवेशन चल रहा है, बैठक चल रही है। 2 दिन की पूरी बैठक चलेगी। आज सुबह शुरू हुई और कल शाम को ख़त्म होगी, समापन होगा। यहाँ पर सक्षम के अधिकारी खड़े हुए हैं, बारी बारी सबसे बात करेंगे। सबसे पहले गोविंद राजन जी खड़े हुए, वो राष्ट्रीय अध्यक्ष है, उनसे हम बात करेंगे। वो अंग्रेजी में बात करेंगे। बोलिए। Yeah, very good afternoon, everyone. Actually, Saksham today has gathered here from all over the country to train our secretaries or to plan for the year to come our activities and other programs of 2023-24. See, Saksham basically connects the society through 2 different programs. One, Divyang Seva Kendra, reaching the beneficiaries, differently abled, and through Divyang Mitra Yojana, connecting the volunteers to strengthen our differently abled community. And we work for all type of disabilities, that is 21 types under 7 verticals, and we concentrate all activities under our 7 IMs. So in such a way we concentrate all important 4 points: education, health, self-reliant and rehabilitation, to empower their life and to lead a dignified, independent
independently. This is our major objective, to lead the whole community to build a strong nation. नमस्ते। Thank you. अभी हम कामाक्षी देवी से बात करेंगे। नमस्ते, मैं कामाक्षी स्वामीनाथन, मदुरई, तमिलनाडु से। We have all assembled in Karnavati to have our 2-day conference for our state secretaries. Saksham has divided India into 44 states. So secretaries from all over 44 states we have assembled here. And here the first day we give the report about the previous year, what was planned, what was achieved, what was not achieved, what are all the difficulties we faced, and what was the success stories. All these things are discussed. And the second part will be the planning for the next year to come. So what is to be done, how are we going to do, how is it going to be planned, all these guidance we take it from our Adhikaris. And after the second day program, we all of us return and we go by our plan and come back the next year for the same अधिवेशन। नमस्ते। अब हम दयाल जी से बात करेंगे। नमस्कार। लक्ष्य वही है जो सबका है, यानी भारत माता को विश्व गुरु के पद पर प्रतिष्ठित करना। तो उसके लिए दिव्यांगजनों को भी मुख्य धारा में लाना बहुत आवश्यक है। तो इस दृष्टि से समदृष्टि क्षमता विकास एवं अनुसंधान मंडल ऐसा हमारा सक्षम करके संगठन है। ये जो बैठक है ये बहुत महत्वपूर्ण है इस दृष्टि से कि हम 2 क्षेत्रों में काम बड़े महत्वपूर्ण ढंग से करते हैं। एक तो हम दिव्यांगता को रोकने का प्रयत्न करते हैं और दूसरा जो दिव्यांग हो चुके उन दिव्यांग बंधुओं के सशक्तिकरण का काम करते हैं। तो उनके सशक्तिकरण से और इस प्रकार के कार्य से भारत का सशक्तिकरण होगा। तो इस दृष्टि से हम लोग जो अपने पदाधिकारी हैं उनको अधिक कौशल युक्त करने के लिए, क्योंकि सचिव एक बड़ा महत्वपूर्ण दायित्व हमारे प्रांतों में होता है, इसलिए हमने प्रांत सचिव बैठक के नाम से इस बैठक का हम ये फरवरी के महीने में हम इस बैठक का आयोजन करते हैं। तो देश के विभिन्न भागों से हमारे जो बंधु हैं वो यहाँ पहुँचते हैं और ये संगठन एक अद्भुत प्रकार का संगठन इस दृष्टि से भी है कि इसमें दिव्यांग बंधु भी और सामान्य जो अन्य बंधु हैं, बंधु भगिनी, सब मिलकर काम करते हैं और सब इसी उद्देश्य के लिए करते हैं और सबका यही कि दिव्यांग बंधुओं के सशक्तिकरण के माध्यम से हम अपने देश को एक अच्छा स्थान बना सकें और उसको विश्व परम वैभव में प्रतिष्ठित कर सकें, ऐसा हमारा उद्देश्य है। कमलाकांत से बात करेंगे। नमस्कार, मैं कमलाकांत पांडे प्रयागराज से। सक्षम का राष्ट्रीय महासचिव के नाते दायित्व है। सक्षम देश भर के सभी प्रांतों में काम कर रहे हैं। अभी लगभग हम 300 से अधिक जिलों में सक्षम का प्रत्यक्ष रूप से जिला इकाई के रूप में काम कर रहे हैं। हम सभी दिव्यांगता जो अपने RPWD एक्ट में 21 प्रकार की है उसको 7 वर्टिकल यानी 7 प्रकोष्ठों में बांट करके सभी जगह के कर रहे हैं। उस क्षेत्र में हम उनके आइडेंटिफिकेशन, उनका अर्ली एजुकेशन, इंटरवेंशन और शिक्षा, रोजगार, पुनर्वास के विभिन्न प्रकार के कार्यक्रमों में स्थानीय स्तर यानी जिला स्तर को केंद्र बना करके काम कर रहे हैं। साथ में हम अनेक प्रकार के उनके पुनर्वास हेतु अपना एक आइडिया रोजगार के रूप में अनेक क्षेत्रों में काम किया जा रहा है। रोकथाम की दृष्टि से अनेक चिकित्सालयों के साथ और अनेक हॉस्पिटलों, डॉक्टरों के साथ मिल करके सभी प्रकार की जो दिव्यांगता है उनको रोकथाम के लिए अनेक प्रकार के काम कर रहे हैं। उसमें दृष्टि बाधित भी है, श्रवण बाधित भी है, थैलेसीमिया सभी विषयों में काम कर रहे हैं। साथ ही अन्य प्रकार के जो उनके एडवोकेसी के लिए उनके जो अधिकार है, उनके सर्विस है, जॉब है, अनेक प्रकार के जो अनेक अवसर है उनके लिए एडवोकेसी और प्रेशर ग्रुप के लिए पूरे देश भर में उनके साथ काम करते हैं। इस क्षेत्र में और किस प्रकार के हम उनके लिए दिव्यांग के लिए क्या क्या कर सकते हैं, तो हर जिले केंद्रों पर एक मिनिमम दिव्यांग सेवा केंद्र की परिकल्पना लेकर के अभी अनेक जिलों में काम कर रहे हैं, जहां पर दिव्यांगों को सभी प्रकार की सुविधाएं उनके जीवन से जुड़ी हुई, उनका सर्टिफिकेशन, उनके आइडेंटिफिकेशन, उनके लिए जो आवश्यक उपकरण है उनको सरकार और समाज से उपलब्ध करा करके उनको आत्मनिर्भर बना करके आगे उसको किस प्रकार से हम जीवन में आर्थिक रूप से संपन्न बना करके समाज के लिए एक उपयोगी, राष्ट्र के लिए नागरिक बनाने का प्रयास कर रहे हैं। इस गति को और तेज करने के लिए हम लोग निरंतर संगठन की बैठकें करते रहते हैं। उसी के अभी हम जो है इस वर्ष भी यहाँ बैठक
कर रहे हैं, गुजरात प्रांत में कर्णावती में कर रहे हैं। ये हमारी नियमित बैठक होती है, इसमें हम गत वर्ष की जो अपनी योजना बनाए रहते हैं उसकी समीक्षा और आगामी वर्ष के लिए योजना बनाते हैं और किस प्रकार से हम प्रत्येक जिले में अधिकांश दिव्यांग बंधुओं के पुनर्वास हेतु सक्रिय हो, जिसमें समाज के सभी वर्ग, सरकार, NGOs और दिव्यांग बंधु और समाज के अन्य व्यक्ति एक साथ मिलकर के समावेशी के रूप में दिव्यांगों के पुनर्वास के लिए कर सके, जिससे उनका के साथ साथ समाज और राष्ट्र का भी विकास संपन्न हो। धन्यवाद।